तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह सामने कोती ला, हमन ह जाथन संगवारी हो बाबा धाम देखे बर रायगढ़ में। तो देख सकथो अतना भीड़ हवे अउ पानी गिरे हवे, देख सकथो आप मन। अब देख सकथो आप मन ह मानस ला पकड़े हुए हैं। हाँ मानस, मानस आगू कोती देखत हे। हाँ पापा। हाँ, ओती जात हन ना यार मानस। हाँ पापा। देखबो बाबा धाम। हाँ। हाँ, देख सकथो आप मन। हाँ पापा, देखो। बहुत ज्यादा भीड़ लगे हुए है। अरे पापा। फुल भीड़ है संगवारी हो, देख सकथो आप मन ह, एती लगना ढेर सारा लगे हुए है। तो फाइनली आ चुके हैं हमन ह बाबा धाम, और देख सकथो आप मन ह अंदर कोती दिखाने वाला हूँ आप मन ला। पूरा लाइन लगे हुए है, देख सकथो आप मन ह। ये साइड से वो साइड सब जावत हवे, वो हमन ह जाथन ना सामने कोती। हम देखथन, ये देख हमर का जावत हे, किसे का? ये देख सकथो आप मन ह। मानस चल दिस। हमर गांव के मन ह। जय दे मानस। ठीक है, यार। हाँ। एती जाना है हमन ला। ये अंदर कोती प्रवेश करत हन। वो साइड मंदिर है। पूरा भीड़ लगे है, देख सकथो आप मन ह संगवारी। खूब संगवारी हो, देख सकथो आप मन ह, फुल भीड़ लगे हुए है, सामने कोती घलो लगे हुए, देख सकथो आप मन ह। पूरा चुचुर बुचुर हो गया है, देख सकथो आप मन ह, पसीना में पूरा पसीना ही पसीना। भीड़ है, टाइम लागे है निकले में हमन ला। तो देख सकथो संगवारी हो, बाबा जी बैठे हुए हैं। फिर से हमन ला यहाँ से राउंड घूमना है, देख सकथो आप मन, तब जाके वहाँ जाए बर मिलही संगवारी हो। जय महादेव, महादेव, महादेव। तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह, बाबा के तीर में आ चुके हैं, लीन में बैठे हुए हैं बाबा, देख सकथो आप मन ह, पूरा अच्छा होत हे। और ओती बहुत भीड़ लगे हुए है संगवारी हो, देख सकथो आप मन ह, पूरा लाइन टू लाइन लगे हुए है। तो संगवारी हो, निकलत हन हमन बाहर, तो बने रहो वीडियो में अंत तक। तो संगवारी हो, हमन हर बाबा धाम रायगढ़ से आ गए हन संगवारी हो, हमन ह चंद्रहासिनी मंदिर में। आप मन ह देख सकथो, एती हे चंद्रहासिनी मंदिर। शाम के टाइम, काबर कि आते आते हमन ला बहुत लेट हो गए संगवारी हो, अउ मोर थोड़ा तबीयत खराब हो गिस हे गाड़ी में बैठे बैठे। ये अंदर जाथन संगवारी हो, देखथन कितना ये तो ये साइड है, थोड़ा अंधेरा आथे, देख सकथो आप मन ह, लाइट कमी है, सांझ हो गए है अभी। देख सकथो, हमन चल दे हवे, हमन पिछवाए रहे, ओकर सेती लेट हो गइस हे। देख सकथो आप मन ह, भीड़ हवे अभी भी। कोनो बहुत दिन बाद आए हैं संगवारी हो, पूरा एती खाली खाली लागत हे। सेल्फी वेल्फी लेवत हे, आप मन देख सकथो। ये हरे शीश महल, आप मन ह देख सकथो, एती घलो आदमी हवे। तो देख सकथो संगवारी हो, ये हरे बजरंग बली साइज। तो अब जाना है संगवारी हो मोला भूत बंगला, भूत बंगला मोर वेट करत हे। यार संगवारी, भूत बंगला देख सकथो आप मन ह। वो देख सकथो, मन ह जावत हे अभी घर। अउ ये ती संगवारी हो, नदी कोती देख सकथो, एक नंबर दिखत हे। तो संगवारी हो, मैं आत हन, खोजत रहे ते मन मिल के मोला, देख सकथो आप मन ह, ले आत। ओ हाँ, नहीं आइसे। हाँ, हाँ। कहाँ करा हे वो? ऊपर बैठे हे। देख डरे हैं बोलिस। कति गाना है? हाँ। कति गाना है? वो मंदिर करा। तो चल दो। मानस इधर देख यार, हे हीरो। कहाँ जाथा अबे? तो हमन हा के संगवारी देख सकथो अपन बड़े रोड शंकर भगवान और नंदी। ये देख यार। नंदी भगवान। नंदी भगवान। एक नंबर दिखत, देख सकथो संगवारी अभी हो। एती आना यार। बढ़िया ही गार्डन के सीन लगाबो। देख सकथो संगवारी हो, लाइट लगे हुए हे, लिबलिबात हे। तो हमन ह जात हन एती सामने कोती, मानस जात हे। तो देख सकते हो संगवारी, अभी पूजा होने वाला है, अभी भीड़ हो गया है, उतना टाइम खाली रहिस हे। तो एती हमन ह जात हन संगवारी हो। मानस मामा चिल्लात हे। ना, मानस। तो देख सकते हो आप मन, बजरंग बली देखत हे मन। बजरंग बली। बजरंग बली है यार। तो पूजा करे जात हे संगवारी हो, अंदर कोती हमन ह। देख सकते हो संगवारी हो, हमन आगे पूजा करके हमन अभी अंदर जाने वाला हन, भीड़ हवे। तो संगवारी हो, अभी पूजा हो गिस हवे, आप मन देख सकते हो, नारियल पकड़े हुए हन। तोड़वाबो संगवारी हो, ओकर बाद निकलबो घर के लिए। एती भीड़ हवय बहुत, देख सकते हो आप मन ह। पैसा ल चिपकात देख सकते हो लाइन के बाहर। कतको चिपकत हे, कतको नहीं चिपकत हे। हाँ, मन उतरत हन, नारियल ल तोड़वाबो। मैं तोड़वा के आत हूँ। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन, भीड़ कम हो गइस हे। तो संगवारी हो, अभी हम पूजा पाठ हो गइस हे। तो संगवारी हो, अभी सब जावत हे घर। देख सकते हो आप मन, और हम वहाँ जात हन संगवारी हो घर। तो मिलता नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।